लिटिल कलाकार आर्यन बाबू जेकर इंटरव्यू रोल देखी खबर गांव तक पर। और यहाँ से इस दोनों बापे पुते से मिलना के बाद मन इतना गदगद भइल कि खबर गांव तक के प्रतीक चिन्ह हमने के देके सम्मान कर। लिटिल कलाकार आर्यन बाबू जेकर इंटरव्यू रोल देखी खबर गांव तक पर। और यहाँ से इस दोनों बापे पुते से मिलना के बाद मन इतना गदगद भइल कि खबर गांव तक के प्रतीक चिन्ह हमने के देके सम्मान कर। सब ये छोट बच्चा के ई त माने इनका खातिर कुछ नहीं खे, लेकिन कहीं ना कहीं ये खबर गांव तक के लोग हम भेंट देते रहे जो भी प्रतिभावान लोग बा। और आर्यन के एगो छोट से भेंट इनके पिताजी के भी ये सब माता पिता के सम्मानित होके के चाहिए। तो हमने वो एगो खबर गांव तक के मेडल प्रतिभा दोनों आदमी में बात छिपल नहीं खे, सब लोग देखता। आर वो लोग खबर गांव तक पर देखता।